चाहे यहाँ का लोकल लेंगे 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 का बाप हो। को मैं और तो मैं मैं को तो कोई मैं बड़ा स्पष्ट बता रहा हूँ अगर कोई सरदार कर दे एक मिनट में उठावा आपने वीडियो दिया आपको पूरा रिकॉर्डिंग दिया ਮੇਰੇ ਬੰਦੇ ਜੀ ਆਪਣੇ ਬਾਹਰ ਜੀ ਉਹ ਇੱਕ ਆਪਣੇ ਆਪ ਨੇ ਕੋਈ ਬੜੀ 10 ਸਾਲ ਸਜ਼ਾ ਵਾਲੀ ਜਰਮਨੀ ਕਾ ਸੋਸਾਰੇ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਲੋਕ ਆਪਕੋ ਦਿਖਾ ਦੇ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ ਉਹ ਐਮਐਲਏ ਦਵਾਜ ਅਸੀਂ ਲੋਕਲ ਹਨ ਕਾਂਗਰਸ ਐਮਐਲਏ ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਜੇ ਤੇਰ ਤ ਜ਼ਰਤ ਹੈ ਕੀ ਨਾ ਅਸੀਂ ਜਾਵਾਂਗੇ ਪਿੰਡ تزر روک کے بخا دیے اسی اتھے مر گئے ہیں ہر اور کے پکا گن جب دی کار نہیں ہندی صحیح ہے جو نہیں ہے جس کی بیٹھی ہے یار کمال دی گل ہے تے تھانے گئے ہیں تھانے گیا اس کو مارا ہور میں گری اس پہ بھابا اجدر سنگھ جی میرا نویں نا پر پردارک نے میری اس میں جو نویں رپورٹ دی لگا دی اب اپ بیان کروا گے اپ بیان میں جو کہو گے وہ لگا دیں کیا اس کی کوئی گڑ ہو گئی ہے کدس 70 کی ہیں انہاں داروں دے کے ਆਪਾਂ ਅੱਜ ਰਾਸ਼ਨਗਰ ਦੇ ਪਿੰਡ 34 ਐਨਪੀ ਵਿਖੇ ਜੀ ਲੋਕਲ ਕਾਂਗਰਸ ਐਮਐਲਏ ਦੇ ਸ਼ਹਿਰ ਤੇ ਉਹਦੇ ਕਾਂਗਰਸੀ ਗੁੰਡਿਆਂ ਵੱਲੋਂ ਅੱਜ ਇੱਕ ਅਮਰਤਾਰੀ ਸਿੱਖ ਗਿਆਨੀ ਰਾਮ ਸਿੰਘ ਦੇ ਦਸਤਾਰ ਤਾਰੀ ਕੀ ਕੇਸਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਕੀਤੀ ਗਈ ਤੇ ਘਰੇ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਗਏ ਜਿੱਥੇ ਜਨਾਨੀਆਂ ਵੱਲੋਂ ਕੁੱਟਮਾਰ ਕੀਤੀ ਗਈ ਮੈਂ ਆਪਕੋ ਸਪਸ਼ਟ ਬਤਾ ਦੂੰ ਕਿ ਰਾਜਸਥਾਨ ਮੇ ਚਾਹੇ ਭਾਜਪਾ ਹੋ ਚਾਹੇ ਕਾਂਗਰਸ ਕੀ ਸਰਕਾਰ ਹੋ ਸਭੀ ਕੇ ਗੁੰਡੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕੇ ਸਿੱਖ ਵਿਰੋਧੀ ਕਾਰਵਾਈ ਲਗਾਤਾਰ ਕਰ ਰਹੇ ਹੈ ਕੱਲ ਜੋ ਘਟਨਾ ਹੋਈ ਗਾਮ 34 ਐਨਪੀਕੇ कुछ चोर गृह के लड़के थे जो गांव पच्चीस एनपी में गए वहां उन्होंने रात को जो गांव में पानी की डिग्गी होती है जिससे मच्छियों का पालन करते हैं चुराने गए तो गांव वालों ने पकड़ लिया पकड़कर पीट दिया इस बात से कांग्रेसी एम एल को बहुत तकलीफ हुई क्योंकि जो चोर गैंग था वो उनका रिश्तेदार था दूसरे दिन सुबह जब श्रोमणी गुरुद्वारा पंथक कमेटी का एक वॉलंटियर प्रचारक यानी राम सिंह गांव चौंती एनपी में गुरुदा सेवा करने जा रहा था तभी कांग्रेस के उस एमएलए के गुंडो ने उसको उठाया और घर में ले गए घर की औरतों ने पकड़ के पीटा दस्तार उतारी भेद भी की कल से लेकर आज तक पुलिस ने कोई कार्रवाई नहीं की सभी एक ही थैली के चट्टे बट्टे हैं आज सिख जथेबंदियां यहां पर इकट्ठी हुई हैं जब तक दोषियों को गिरफ्तार नहीं किया जाता तब तक यहीं बैठेंगे दूसरी तरफ जो कांग्रेस का एमएलए है उसके भाई ने गांव में घोषणा की है कि एक भी सिख को गांव में घुसने नहीं देंगे तो इस तरह के बात सभी गांव में जाएंगे तो हम देखते हैं कि हमें कौन सा एम एल है कौन सी सरकार है कौन से लीडर है जो सिखों को किसी गांव में से रोक सकता है इसका वहां पर पहुंचेंगे